हज़ारे वरियनि ते ॿधल शानदार तारीख़ी पस मंज़र रखंदड़ सिंधी सकावत जो ॾिहाड़ो सॼी दुनिया में भरपूर जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। आवाज़ टीवी जे सॾ ते सिंध जी तहज़ीब जो आईंदो इतिहाद इल्म ऐं टेक्नोलॉजी जे सिरे हेठि मल्हाइजंदड़ सकाफ़ती ईद जे मौक़े ते सॼी सिंध में इंड लठी रंग निर्वार थी विया। क़ौमी ईद जी मुख्य तक़रीब कराचीअ में प्रेस क्लब आरो थींदी। लखे सिंधी शरीक थी सिंध अमर जी सकावत सां लाज़वाल मोहब्बत जे वचन जो वर्जा कंदा। नामियारा फनकार सुरनि जी वर्खा कंदा। कराची का कश्मीर ताईं करोड़े धरती धड़े जी शिरकत सकाफती तकरीबुन के 4 चंड लगाए छॾिया। शाह सचल इस्लामी जे अमन पसंद पैगाम जो हिंदे माहिर माह मथा हो। कराची, हैदराबाद, मीरपुर खास, शहीद बेनज़ीराबाद, सकर ऐं लाड़काने डिवीजन जे बि वॾनि तोड़े नंढनि शहरनि में रैलियूं, मच कचहरियूं, मौसीक़ी जूं महफ़िलूं, हर पासे हुबकार, हर हंधि ख़ुशियूं। हज़ार मुख़्तलिफ़ शहरनि में अमन जा पखी कबूतर उॾाए धरती सां मोहब्बत जो इज़हार कयो वियो। सिंधी टोपी अजरक जो परॾेह में भी मान मथा हो। गॾियल अरब इमारतुनि, सऊदी अरब, अमरीका, कैनेडा, भारत समेत दुनिया जी कुंड कुर्श में रहंदड़ सिंधी पंहिंजी अज़ीम सकाफ़त खे भेटा पेश करण लाइ तक़रीबूं मुनक़िद करे रहिया आहिनि। कराची प्रेस क्लब ॿाहिरां ॾिया ॿारे सिंध जी सकाफ़त खे भेटा पेश। जामशोरे, कंदकोट, कश्मोर, लाड़काने, खैरपुर, घोटकी ऐं सांगड़ में मशल बरदार रैलियूं, सामारू, कंडियारो, पीर जो ॻोठ, ठारू शाह, मियां साहब खान, वाहण खानपुर, जाती ऐं कोटड़ी में बि मशल बरदार रैलियुनि सां सकाफ़ती ॾिहाड़े जी आजियां कई वई। सिंध जे गादी वारे शहर कराची में सिंधी सकाफ़त सां मोहब्बत जो भरपूर इज़हार। टिकटॉकर्स जी अक्सा किंजर ऐं तारा जी अॻवानी में सीवियूं खां दो दरिया ताईं रैली। टिकटॉकर्स समेत शहरनि जी सिंधी टोपियूं ऐं अजरक पहिरें रैली में शिरकत। सकाफ़ती ॾिहाड़ो ईद जो ॾिहाड़ो आहे। हिन भेरे बि सकाफ़त जो ॾींहुं भरपूर तरीक़े सां मल्हाइण लाइ अॻुवाट तयारियूं करे वरितियूं। मशहूर टिकटॉकर्स अक्सा किंजर ऐं तारा जी मीडिया सां ॻाल्हि ॿोल। सिंध जी सकाफ़ती राजधानी हैदराबाद जे घिटी घिटी में सिंधी गीतनि जी गूंजार, टोपी ऐं अजरक जे रंगनि शहर जी सूंह में 100 सैकड़ो इज़ाफ़ो करे छॾियो। मुख़्तलिफ़ तक़रीबनि में वॾे अंग में माण्हुनि जी शिरकत। जीए सिंध, जीए सिंधी सकाफ़त जा नारा फ़िज़ाउनि में गूंजंदा रहिया। 2018 में चयो वियो त फिलाणो लीडर फ़रिश्तो ऐं बाक़ी सभु ख़राब आहिनि। 2023 में बि कंहिं ॿिए खे फ़रिश्तो बणाए पेश कयो पियो वञे। मियां साहब इंतिज़ामिया जी मदद बदिरां पंहिंजे नज़रिए ते इलेक्शन विढ़े। मियां साहब वोट खे इज़त ॾे, बेइज़ती न करे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारीअ जी कोयटा में प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त 3 महीननि जी हुकूमत दौरान इस्लामाबाद खे वेझो खां ॾिसी आयो आहियां। इस्लामाबाद में वेठल माण्हुनि खे अवाम जे मसइलनि में का बि दिलचस्पी नाहे। दुश्मनी वारी सियासत पाकिस्तान अवाम लाइ सुठी नाहे। पाकिस्तान में नई सियासत आणण जो वक़्तु आहे। 18वीं तरमीम जो फ़ाइदो मुल्क जे अवाम खे थियो आहे। 18वीं तरमीम ख़तमु करण जो मतिलबु सिंध, बलोचिस्तान ऐं पंजाब जे वसीलनि ते धाड़ो हणणु आहे। ऐं मलीर वेझो दुर मोहम्मद ॻोठ में घर ॿाहिरां हिकु शख़्स जो तशदुद थियल लाश हथ। लाश जी सुञाणप 27 वरियनि जे सरताज तौरु थी।